जय जोहार संगवारी हो, स्वागत हे एक और न्यू ब्लॉग म। त संगवारी हो, अभी मैं हूँ फुलेश्वर मन घर यहाँ। भाई ये हवय, मतलब अपन बुआ मन घर यहाँ आए हूँ। अउ ये गांव हरे रुसे, अउ ये लगभग मुंगेली से 37 किलोमीटर हे। मुंगेली से संबलपुर 20, अउ 20 अउ 17 किलोमीटर ये है, मतलब हाँ, 37 किलोमीटर टोटल है। अउ अभी मैं भाई फुलेश्वर के रूम में, अभी वो फुलेश्वर है ही नहीं है। ये देखो, एला अभी जस्ट मैं खीरा तोड़ के लाए हूँ ओखर बारी ले। अउ देखो भाई, ये पुस्तक ला देखो पहले आप मन। पढ़ाई के मामला में तो भाई मन पीछे नहीं है कोई। अउ रूम के डेकोरेशन ला देखो। तो संगवारी हो, ए हरे मोर बुआ, अउ ए हरे मोर फूफा, अउ ए फुलेश्वर पहली के फोटो, ए दीदी, अउ ए हरीश भाई, ए दीदी है, ओकर दोस्त है, अउ डेकोरेशन है फुलेश्वर भाई के रूम में, अउ एती बर रहिथे दाई मन ह। ये पार धान वान भरे। हरीश के रूम ला कैसे कर दे दीदी? हैं? कैसे यार, रूम ला कैसे कर दे यार? हैं? रूम एकदम पूरा चेंज कर दे यार। पहली ये रूम एकदम अलग रहिसे, पर अभी पूरा चेंज हो चुके हे। धान, गर्मी धान ला भर दे पूरा, अभी गर्मी में लगा रहिसे, देखा ये दे। बाला ला। बाला हो चुके हे। एला लाना, ओ नमक लाना, खीरा खाबो दाई मन के। तो भाई फुलेश्वर भाई के रूम है सबसे अच्छा, पूरा घर भर में सबले अच्छा एकरे रूम रहिथे। वो देखो एकर घड़ी वड़ी ला पूरा चिपके हे। अभी फिलहाल गे फुलेश्वर नहाए वहाए ला, ओला आवो तो पहली बाला हो चुके हे। अब भाई इसने वीडियो बनाया है यार। ये देखो बाला भाई ला। अच्छा, अच्छा नहीं लगा किते, चल ठीक है भाई, वीडियो बंद कर दे रहा, ठीक है। ले भाई, सेकंड बाला भी आ गए दे। अब एकरे डेकोरेशन है पूरे यहाँ। सुन ना, वो कल आए है, तो मानस के बजे पहुँचे नवागढ़? फिर बाबू ओती ल कामा गिस हे? भाई, चल चला ट्रैक्टर ला, तोर ट्रैक्टर ला चल तो चला। चल ना, चल ना। तहूँ मुंडा होय तू। तोला कोन मुंडा कराइस हे? ले, ले, ले। अब देखो ट्रैक्टर ला चलात हे। ए दे रेंजर साइकिल तोर नोहे का? ए काखर रेंजर हे? लखा। कोन लखा? स्कूल गे हे। स्कूल गे हे? चल ना भाई, चला चल। एला चला चल, ट्रैक्टर ला चला तो। आगू ले, आगू ले, एती ले। एती ले चल, मोर कोती ला। मोर कोती ला। एती ला, एती। सीधा चला। चल, चल, चला। एती बर, एती बर ला, एती बर ट्रैक्टर ला। एड़े ला, हाँ। जल्दी ला। गियर लगाओ। कतना गियर में चलात हस? कतना गियर में चलात हस? हैंडल ला संभाल ना भाई। ते पहली खा ले, ओकर बाद संभालबे, हाँ? खा ले, खा ले, खा ले, खा ले। मुंडा काबर होय छे यार? तोला मुंडा अच्छा नहीं दिखा छे यार। टोपी ल मोला दे। नहीं भाई, मोला सूट करत हे। ते मुंडा काबर होय? तोर कोन कहिस मुंडा होय? तोर मुंडा होय कोन कहिस हे? ए ले ले। अब मोर कोती ल देख, अब फोटो खींच, हाँ तोर। त संगवारी हो, ए हरे मोर मम्मी के मामा यहाँ, मतलब प्रीति दीदी मन के घर हे। प्रीति दीदी, देख ले तुम्हार घर ला अभी कैसे पर दिखत हे। नहीं। मोर अम्मा के मामी। हाँ, सब करही। अभी खाना वाना घाम हे ना, टेंट लगे हे। हाँ, ओती लगे हो। हाँ। तो इसमें घाम में थोड़े करियो। घाम में कौन खाही खाना? ला चंदन, ला रे, ला। चंदन, ए चंदन, चंदन, ला ना टोपी ला, ला ना। चंदन, अरे तोर नाना आ गे रे, त पानी ला तो पहिली। हाँ चंदन, भइगे, भइगे, भइगे। उही तीर रहन दे, उही तीर रहन दे, आही धोही, उही तीर, उही तीर रहन दे। अब कोन हाथ म पाँव परथस तैं अपन नाना के? कोन हाथ म पाँव परथस चंदन? दीदी मन घर हे, संगीता दीदी मन घर। आ ना रे चंदन। अबे नहुड़ आ गया, नहुड़ आ गया। आ ओती नइ रहे। कोन हाथ म पाँव परथस बता, हाथ ले बता। ए हाथ म परथस धन ए हाथ म रे चंदन? ए देख, ए हाथ म परथस धन ए हाथ म? चल बता ना रे। का हीरो दिखत हे जा रे, हीरो चंदन, चंदू। एती, एती, हाँ, एती हो, एती हो। हीरो दिखत हे चंदन। त संगवारी हो, ए हरे, मतलब, रूसे गांव के मेन बस्ती हरे मंदिर। जब छोटे-छोटे रहेन, त वही मंदिर में हमन पहले खेलन, अउ सामने हरे कमल मन के घर। आप मन देखव, लेके चलत हन। भइगे। सिगरेट दे तो 20 ठा। नहीं, मत देगा। कमल कहाँ है? आय? कमल है, कमल है, कमल कहाँ है? वो बांटत कम भैया, वो तीर खड़े ज्यादा है वो। खुद तो खा के आ गए, ओला भिड़ा दी जबरन के। तो खा के आ गए कि नहीं? वाह, चल ना, चल। The next day. जय जोहार संगवारी हो। तो आज हरे अगला दिन, अउ हमन तो नेहरू से जल्दी आ गए, रात को आ गए रहेन, अउ बारिश होत रहिस, ओकर वजह से मैं शूट नहीं करे हूँ। अउ हमन तो एकदम पूरा भीग गए रहेन बारिश में। अउ फिलहाल अभी मैं जहाँ मुंगेली, तो चला चलथन संगवारी हो, मोला कुछ काम कराना मुंगेली के, ओकर बाद आके दुर्गेश्वरी के रील भी शूट करना है। तो चला चलथन जल्दी से मुंगेली। मुंगेली ले बक्सा के छोटे से जेन चार्जर वाला टूट गए है, वो लगाना है। अउ गणराज में है 5 पिन, अउ मोला लाना है 3 पिन, तो 3 पिन लाए मोला मुंगेली जाए पड़ी। तो चला चलथन जल्दी मुंगेली। आप मन सिर्फ का बोलथे, सिनेमैटिक के मजा लो। तो भाई मुंगेली मैं आए रहे हूँ, पर बारिश में पूरा भीग चुके हूँ। और अभी मैं रुके हूँ शंकर मंदिर मुंगेली के, जो फेमस है। और हमर कका गाना गाए हे, मोनू कका, मुंगेली में भोले मल्हापारा में बिराजे, त मल्हापारा शंकर मंदिर में हो। त यहाँ जेन मंदिर है, एक ठो मंदिर है जेन में जिंदा समाधि, मतलब जिंदा समाधि बने चुके हे, तेला आप मन ला मैं दिखात हूँ। जिंदा समाधि बोलथे ओला, उतना नहीं पता भाई मोला कि सही में जिंदा समाधि होए कि नहीं होए। खेमगिरी, नीलगिरी बाबा, ऐसी कुछ है। चला आप मन ला दिखात हूँ मैं, वो शंकर मंदिर के आप मन दर्शन भी कर लव एक। तो सबसे पहले भाई ये हरे एंट्रेंस गेट, और ओकर बाद एती जाबे त वो हरे मेन मंदिर, जेन में अभी आदमी मन बैठे हे, और ये मत जिंदा समाधि वाला जेन आदमी है, वो जिंदा समाधि हो रहिस हे, जहाँ जिनमें महर्षि वशिष्ठ के फोटो आप मन ला दिखत होही। ये हरे नेमगिरी, जय नेमगिरी बाबा है। और ये हरे कौन सा है का? ये दे भावगिरी बाबा, अउ वो हरे एक ठो मंदिर, हमन ओ वाला मंदिर ला आप मन ला दिखाबो। तो चला आप मन ला लेके चलथन ओ वाला मंदिर में। ये हरे खेमगिरी बाबा, जेन जिंदा समाधि यही वाला में डले हे। एलईडी लगे आप मन ला दिखत होही। ये हरे मेन शंकर मंदिर। एक ठो एंट्रेंस गेट हे, देऊ हे एक ठो। और गाय वाय ये दे भाई, एक नॉर्मल से एक ठो मंदिर, शंकर मंदिर। पूरा देखो। और बारिश होत रहिस हे, ओखर वजह से मैं रुके हूँ थोड़ा, त अभी बारिश छोड़ दे पूरा, तो चला चलथन हमन घर। दर्शन के दर्शन हो गए भोलेनाथ।